संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त रानू के सीजी ब्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। त आज हमन काय टोरबो तेला देखव संगवारी हो, मोर वीडियो में बने रहव आखिरी तक के, अउ अनुमानित करव भाई, लगावव मन में कि आज हमन ह काय टोरबो तेला। त नजारा देख के आप मन ला लगत होही, मैं हा तो मोर बारी में आ गे हव। एदे बखरी किथे तेमा, हैं। बखरी में आ गे हव। अब बखरी में आए के बाद मैं ह काय टोरहूँ, तेल देखावत हव संगवारी हो। अउ निसैनी में चघ के टोरहा मैं ह, अउ निसैनी में चघ के टोरहा, अउ अब्बड़ फरे हे, अब्बड़ फरे हे। त का ह फरे वो? ऐ, कुंदरू ह फरे हे। या, निसैनी में फरे वो? निसैनी नहीं फरे, कुंदरू ह फरे। निसैनी में फरे के जो? हाँ, अब्बड़ फरे हे, तेला निसैनी में चघ के टोरहा। ऐसे के मड़ीचा में फरे हे या कुछ पेड़ में फरे हे? हमर मीठा लीम के पेड़ में फरे हे। त अउ कैसनहा फरे हे नार, त फोरन दे बर वैसे निकल जाथे एदे मीठा लीम ह, तहन बाकी ना सब्बो ला एदे कुंदरू नार ह तोप डरथे। त कुंदरू के एदे फूल दिखत होही संगवारी हो, इसने हे सादा रंग के रहिथे एदे कुंदरू, दिखत ना? वो तो कनेर फूल कस दिखत हे का? कनेर फूल? सादा वाला? चल गा। कुंदरू फूल ना? हाँ, त एदे कुंदरू फूल, एदे फूल हे अउ एदे फर हे। तीर ले देखा ना संगवारी मन। देखा संगवारी हो दे। एदे फूल हे अउ फूल के पाछू में एदे फर हे। हाँ, हाँ। ये चारे दिन में हो जही। तभी ज्यादा नहीं, तब हो किलो अकन के टूट जही, देखबे हमर कुंदरू ह। ये दे, टूट गया। अई ए रे, आधा ला हमर माँ टोर डरी, हैं? अउ पूरा नार ह चारों मुड़ा ए दे बगरे हे संगवारी हो। हैं? अउ कुंदरू बिनैया मोर लइका मन। अई, मैं बिनथंव, हाँ, टाटा करत मोर बेटी। हाँ। ऐसे अब्बा कर दे, मुआ। ते कहाँ जात हस ननी तीर में? हाँ। ए हा कुंदरू बिनैया हे। अरे दे। मांझ गे। फिर आगे कोत खड़े हो तो। देख रहा हूँ, एक पैर में खड़े हे, एक पैर में। एक गोड़ में खड़े हे। वो कहीं टेका। ए दे मोर माता राम। अउ एती ले दे हा टोरत जात हे। टोर टोर के गिरावत जात हे, तेला हमन गिनत एक पैर में खड़े हे। नहीं कहीं हुआ ना वो। तो चघे रख। कोनो मत धर हो दादा, डाला। नहीं। एक पैर में खड़े, एक पैर में। ए दिही हरा मीठा लीम के पेड़। ए रे, नान चन हे, डारा हे। ए दे मन ला, ए दे फोरन उरन डारथन, फोरन डारे बर लेगथन संगवारी, ए दिही के ला। अउ ओती के त काहीं नहीं मिले हमन ला। सबो ला तो ए दे नार ह तोप डरे। ते काबर उतरबे या? ए दे। बिनहा कहाथे या, कुंदरू बिनही संगवारी हो, ए दे। चा। ओती बिनबे बेटी, ओती। हाँ। अउ यार लंबा लंबा कुंदरू हरय। कुंदरू ह तीन किसम के आथे संगवारी हो। बोतकू रहिथे का ना? एक ठक बोतकू रहिथे, जेला देसी कुंदरू कहिथन, त हमरो देसी हरे भई, एकर सेती देसी हरे, हमन काहीं खातू कचरा नइ डारेन। ऑर्गेनिक हरे। हैं? शुद्ध देसी मतलब। हाँ, शुद्ध देसी, हमन कच्छु खातू कचरा नइ डारन संगवारी हो। एहा अपन मन के, मतलब, बरसात के पानी में जामे हे, अउ वइसने हे फूल फर धरे हे, अउ बढ़िया फरथे। त अब केसा खाड़ रहे के पूछत त बताहा, पूछत नहीं त काला बताहा। ले, ओकर से मैं पूछत हूँ, केसा खाड़ बता दे। हमन ह केसा खाड़ में हो कर देवैया। केसा खाड़ रे, तेकर गिनती नहीं है संगवारी। अब घर के हरे, अब 8-10 ठक संगवारी मन के बाद में पूछ लेत हूँ भाई, वो नहीं बोल सकत, मैं बोलत हूँ। ठीक है। ओकर बलदम नहीं खाड़े में मेरे। हाँ, ओ टाटा करत मोर कोती ल देखा का दे मोर लइका। जे सफा उफा करे हन। काला वो? ए दे बारी बखरी ला। काबर? बिहनिया बेरा नइ टोरे हन। त काबर करे सफा? त अइसने अरझट म रहे रही वो। त कुछ कारण से करे होबे, कुछ काम घर में हवन, अभी खेत खार नइ जात हन, छुट्टी हन, खाली पीली। अइसे कहिके त बारी बखरी ले दे सफा करे हन, त सफा करे हन, त ओ दे एमा के जटर बटर मन ला ओ दे ती बर रखे हन, ए दे, ए दे जटर बटर सब्बो ला लू लू आके। कचरा मन ला, डेढ़ डेढ़ माल मन ला। ए दे। अब एहा सुखाही त एला लेसबो। सुखाही त लेसबो। अदे मन ह काय? ए मन ह मड़ईचा। काय? एला मड़ईचा बनाए रहे। ए लकड़ी ए संगवारी मन। ये एक मड़ईचा, कुंदरू के। त ए मन ला मड़ईचा बनाए रहे हन। अब मड़ईचा बनाए रहे हन। अब एला आगी बारबो। कच्चा कच्चा म बढ़िया ढेखरा गड़िया दे रहेन। नार मन ह बने छदर बदर हेल्लम फरथे कहिके। त कुंदरू करेला नार कोती त फरही। कति लेगत हस वो? अब हमर माल देख ले गए, एकर पावर ला। हैं? ओ पेड़ ह सही जही है ना? मम्मी, मैं चघा। नहीं। कहाँ? नहीं दादा, हमन चघ के टोर लेबो। मम्मी। चल, चल। रानू, आय? देखी तो अब्बड़ कुंदरू हे वो, कैसे टोरबो? भीतरी, भीतरी में? ऊपर में। हाँ, वहाँ दे तो झूलत हो दे। ते चघबे धन में चघहाँ, में मोट्ठा हँव, ते पातर हस। त पीछा बता, ते मोला संभालबे धन में तोला संभालहूँ? मैं तोला संभाल डारहूँ। चल, चल। चघहाँ? हाँ। त ए पार ले नहीं, ओ पार ले रही ना, ऐसे चघहाँ। चल, हाँ, बने। थोड़ा पलसा कर लो। दैसे। चल। ये दे दैसे। रुका। बे गिराबे झन आय। गिर जाबो तो हाथ छोटू जो होगी। ऐसे खड़ी रखे रहे। ए देखा संगवारी हो, 12 दिन में हमर कुंदरू टूटथे। गरू नहीं लागत हो ना? नहीं। वाह, अब नहीं किथे, ए बोल पाहे का, ते म गरू लाग। तनी सनी नहीं धरे हो। नहीं ले बता। त कहाँ वहाँ दो तीन मन तो हमरा वही नहीं गई। अउ चढ़ना वो। एक पक्ति अउ चढ़। चढ़, दू पक्ति चढ़, अउ चढ़। हैं? अउ चघना वो। नहीं, ये तो धरे बर नहीं है। त ते चघना, में तो ये निसैनी पकड़े हो। ए तो एला इति फेंको। फेंकना वो। ए ले, धरा संगवारी। चातना फेंक। संगवारी मन केच करो, केच करो। अउ चघना तब हमरा। अउ चघना त एक पत्ती, अउ वहाँ दू तीन ठन तो पत्ती हे वो। रहना दई। ये लागे चघना वो दैसे। काय के ही तोला? पावत हस वो? हाँ, पावत हस। वहाँ फेंका थे। मोटाए नहीं का वो, खाए पिए नहीं का कुंदरू? कैसे? ये देख कतका रोट हे। हाँ, वो ठीक है। ये बरोबर। हाँ, वो ठीक है। वो ठीक है। परे रख देन, हमन बीन लेबोन वो। ए, ए, धर बाबू। ए देख, मोर बेटी ता हाँ, हाँ, दे दे। झपटे कुंदरू ला। ते हार अंदर, अंदर के, हाँ। बहुत सारा है ना? अबड़ा का है? ऐसे घुमाबो तेती पाक, पाक गे हे, हाँ बे। हाँ, हाँ। पक्कल मत तोड़ना। हैं? पक्कल मत छोड़ दे। वो हसिया में पौले एक बेरा नहीं निमरा ही है। पागच वो। हैं? पागच। अउ चघ जन एक पत्ती वो। एक पत्ती नहीं चघू। उसमें धरे रहिबे। ये धरे हवा। ये चघे बर हे त एक पत्ती अउ चघ जा। मिठली में। हाय दई। ए, ए ले बाबू, धर ले। छोटे छोटे मत टोरना वो। का? वो बाढ़ी नहीं सब अभी देख सकता है। ए, पापा ने तो हाँ, तो यार। भारी मोटा है, बड़ी बड़ी हो। जल्दी टोरना रे। ए, इधर टोरा फोन। एमा चांटा मन तो मोरे में चघत दादा। मैनी यहाँ दे अब्बड़ झूमत हे। अउ पार हे दे। हाँ, देती ओ पार करे लागी तब भी। हाँ। चल उतर। चल उतर जा। हाँ। हे मार दा, पलटी मार दा, पार। दे मन तो हमरा ही है। हाँ, हाँ। तो वो, ओती के बता, वो ओती खोजी ना वो, हमरा जी। ये? देख ना, सही में 1 किलो पा गे। अब बढ़े ना, वो तो ऊपर फरथे। पाता ला माटो ने, हमरा के खुद टूट जाही, अउ नहीं सही लगाबो तब वो। नहीं है पाता। कई ठन ला टोर दी। पता नहीं कहाँ थे। तेरा मोर टोरे मन नहीं करत, तते चल। अब मैं तोला संभाल। नहीं, ज्यादा गिरा देबे। ले, मोला गिरा दी कि मोला डर नहीं रही, सही में चघे, हाँ, अपन दरी और देख ले। कैसे डर रात तेला। हाँ। जल्दी चढ़ना वो, वो तो भारी फरे वहाँ दे, लफड़ा, लफड़ा है। हाँ, के चघबे त हम दिखे नहीं, पत्ता म तो पाजे थे, तैसे लागथे। ले, एक आठ गाना गा दे, कुंदरू करेला कहिके। हैं? गाना गा दे। कुंदरू करेला कहिके? तो का हरे है? नहीं तो मिला तो तय दे। कोन जनी कहाँ गंवा गे हावय कुंदरू के फरहा, एके झलक देखा जा रे, आजा टोरहा में तोला। एके झलक देखा जा रे, आजा टोरहा में तोला। अउ सही में तरी तरी हवय। अरे। का? ये दे। गाना गाए मत मिलिस ना? हो, जान जना बेचारा का गाना गाथे जी का। हाँ। तोर गाना मतलब पावर है मतलब। का पावर हे कुंदरू के पेड़ मा रे, बिना छुए ये पाक जाथे। का पावर हे कुंदरू के पेड़ मा रे, बिना छुए ये टूट जाथे। पाके के बाद? पाके के बाद। हाँ, वो तो पट लगी थे। टूट जाथे। हाँ रे, टूटथे रे। हाँ। ले कुंदरू, हाँ, मैं टूटथंव के खोकारू के। हाँ। ये धोखा थे। अपने ही। धरे रही है। देख के जल्दी कंट्रोल। मोर मुड़ में का वो पूरा पट्टा। अतका ए पार के, अतका ओ पार के। अउ अभी अउ बाँचे हे। ये दे संगवारी हो, त अतका कन पाए हँव मैं हा। अब मैं अतका कन पाए हँव, अउ बाकी ला अउ माँ हा टोरत हे। अब टोरत हे संगवारी हो, त मोर वीडियो में इसने बने रहे करव, आखिरी तक देखे करव। अउ जेमन नया होहा, तेमन बिल्कुल सब्सक्राइब करे करव, फॉलो करे करव, कमेंट करे करव, अउ ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो ला शेयर करे करव। अउ मोर गोठ बात आप मन ला पसंद आथे, आप मन ला अब हो गे रहिस हे। हाँ बेटी, हाँ, हाँ। त आप मन ला पसंद आथे कि नहीं, तेला बिल्कुल कमेंट बॉक्स में बताए करव संगवारी हो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आज के मोर घर बर मैं हा साग सिलहो डरे हँव संगवारी हो। अउ सिलहो डरे हँव, काय भाषा ए? हमर छत्तीसगढ़ी भाषा ए। त ये दे, अब एला जोर के लेगे बर मैं काय नानहूँ? सुपा। अब सुपा नानहूँ, सुपा में एला जोरहूँ, जोर के लेगहूँ, तेकर बाद हँसिया में पउलहा। अउ पउलहा तहन बने सुंदर धो धुई के एला रांधहूँ संगवारी हो। त जेमन ला कुंदरू साग अब्बड़ मिठाथे, तेमन हा आहा, झारा झारा नेवता देवत हन, खा पी के तहन गोवर्धन खुंदाही, तेती घूमे घामे ल जाबो। हैं संगवारी हो, त चला जल्दी जल्दी आवा भई, हम नेवता दे डरे। जय जवान, जय किसान। जय जवान, जय किसान। जय छत्तीसगढ़।